चाही हो। बोला ये धनिया तहरा कौन चीज चाही हो। मैया लसैया मैया लसैया एगो चुनरी कीन के ला दी हो। मैया लसैया एगो चुनरी कीन के ला दी हो। थोड़ा सुन का बात धनिया टेंशन मत कर हो। थोड़ा सुन का बात धनिया टेंशन मत कर हो। मैया लसैया मैया लसैया एगो चुनरी कीन के ला दी हो। मैया लसैया एगो चुनरी कीन के ला दी हो। कृष्ण मनोज सैया बात जान डाली। घरत गड़ी सैया आवा हाली हाली आवा हाली हाली। कृष्ण मनोज सैया बात जान डाली। घरत गड़ी सैया आवा हाली हाली। सुना मोर करे जाया जही धारा तानी गाड़ी हो। सुना मोर करे जाया जही धारा तानी गाड़ी हो। मैया